देख बेटा, रांधे नइ हंव, अउ चुर कइसे गे? अच्छा, खाए नइ हंव, ओ सिरा कइसे गे? एकर मनगढ़ंत, एकर शरीर में अपन मनगढ़ंत गुना करना चाहिए, गुना करना चाहिए। कोई इंसान बनाए नहीं, बनाने वाला ईश्वर हे। वो हा आप से आप हमला बना दिस, अउ आप से आप हम खाए नइ हन कहाथे, तो आप से आप लेगे तो सिरा गे, आप से आप लेगे तो सिरा गे। का रे जिंदगी? अब जिंदगी हे, ये हा अपन आत्मा के ज्ञान हे। ये हा चुरे नइ हे, ना ये सिराए नइ हे, ये हा आत्मा ज्ञान हे बेटा। इहाँ बनाए हे, कोनो ह एला बनावय नहीं भारत में, न कोनो ह एला सिरवावय नहीं। सिरवाने वाला अलग हे अउ बनाने वाला अलग हे, अउ बनाने वाला अलग हे। आप गुना करके देखो बेटा हो, मैं सियान मन से हंव, अगर भूल